एवढी द्याजो। अरे तू आजो रे। हात दुखच। जाड छ। पतारवाळ नी पातळ। आपलं जहाज कसं? यंदा बद्दल कोणी शिवाय जाऊ? हॅलो। चराचरेरमय वास करेवाळ आदिमय शक्ती पारम जगद्गुरु सेवादास भगवान महान तपस्वी रामराव बापू। वा, वा, वा। Hello, hello. आज ये नवहाती तांडेरे माई। वा रे वा। सेवा भायार। हॅलो। 286 जयंती निमित्तेती अखंड हरिनाम सप्ताह। हाव, हाव, हाव। दरवर्षी प्रमाणे येई वर्षी। वा रे वा। संत महात्मा के। काई के? भाग्यवंता घरी भजन पूजन। त्याची वाट पाहे कच रघुनंदन। टीका मेले छो। हाव नी। अन संत ओनच के, जिने पायी उने छुपाई। हाव। आबाल बापू को, ये भजन न रे भिया। ये वेद, वेद, वेद। हा, ते ये वेद। वेद, वेद ते वेद। हाव। ये परसराम बापूर मुखे माईती वेद निकळ। हाव नी, हाव। हा। हाव, हाव। ये जेता भायार मुखे माईती वेद निकळ। वा रे वा। अन जो मनक्या ये वेदेन काने पर लेलदो। अन हायनू भजन हुये तो तांडो वलकाणी आवच। हा बरे। नसता हमारे एवढी आन देखो तम फरते फरते। काई वच? गोरमाटीर पंक्तेन कोरी कोरेर कीर्तन। काई छे भिया। हा। पण सेवाभाया बुद्धी दच। दच, दच, दच। जत सेवाभायार तांडो छ। हाव रे, हाव। जत याडी जगदंबार तांडो छ। हाव नी। जत रामराव बापूर तांडो छ। हाव। वो तांडेर माई हानू गोकुळेर प्रमाण नगरी रच। रच, रच। हानू कार्यक्रम घडांताणी आवच। आवच, आवच। हानू कार्यक्रम वच। वच, वच। अरे सेवाभायार जयंती तो पूर्ण विश्वेर माई मनावच। मनावच नी। पण ये परिसरेर माई हाव। 7 दनेर सेवाभायार पारायण। वा। वा। वा, येन कच। वो तांडेवाळेन भगवान दच। कौन कहते भगवान आता नहीं? हाव नी। हा, देने बगर रहता नहीं। हा। दचच ऊ। दच, दच। और जो मनक्या ओर नितेर माई छ। हाव। जो मनक्या ओर नेमेर माई छ। हाव। जो मनक्या ओर धर्मेर माई छ। छ, छ। जो मनक्या ओर वचनेर माई छ। हाव नी। ओन दचच। ओन भगवान दच। 7 दन खेतेम भी मत जाओ तम। तमार रोजड़ा जर डुकर खा जाय तो बस महाराजेन किया। खाई नी भिया। खाई नी, खाई नी। हा, ओन भगवान कच। हाव, दच। अरे भगवान सेवाभाया तो हाई कच, हानू कच। हाव। तू मारो दर्शक हो तो वेन देख। देख, देख। तार काया न बदलाऊं तो मन भगवान मत क। मत क। पण हम वाचाच क ना, वातेर वात तो छे नी मना। हा, हा, हायनू काई केर गरज बी छे। कोनी क? हा, हा। पण कती कती देख रो छु। वा। कारण रातभर आज पेलो दन एरो सांगता छ। हाव नी। नामदेव महाराज ठाकरवाडी, हाव। इंदुरो सुद्धा दणदणीत कार्यक्रम वेवाळो छ। हाव नी। ओन संत महात्मा के, नाही एकल्याचा खेळ। म्हणून जमिला कच मेळ। कारण भगवानेन प्रार्थना करा। हाव। आणि छोटेसे कार्यक्रम सुरुवात करा। सेवालाल भगवान की जय। जगद्गुरु जेतालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। गुरुवर्य गणेश महाराज की जय। माता पिता की जय। बाबू सिंह महाराज की जय। आदि मायान आई दया, गुरुन दिनी सेवा भाया। आदि मायान आई दया, गुरुन दिनी सेवा भाया। मूळ मायान आई दया, गुरुन दिनी सेवा भाया। मान आई दया, गुरुन दिनी सेवा भाया। हो, जगदंबान आई रे दया। कारण गुरुन दिनी सेवा भाया। ये समाजेन दिनी सेवा भाया। वा। कारण तमेन हमेन दिनी रामराया। हावनी। देख समाजेर माई उदो उदो। देख नी देख। देख सेवा भाया नामेर जयंती। ओर नामेर जयंती। हा। ओर नामेर जयंती वच। ओ नामेर जयंती। हावनी। ओ नामेर देशेर माई नाम वच। ओनच के लाल। हा? ओनच के लाल। ओन लाल के। एक लाल कच पृथ्वीरो 3.5 दनेरो खर्च। उ सेवा भाया। उ सेवा भाया। उ रामराव बापू। आपण काई लाल छा काई भडा? कोण? आपण काई लाल छा काई? आपण ही लालच छा भिया। अब छा 5-7 दन लाल। पछ? बादेम वच आपण हाल। गबे साथ काई छे चा, वसो काई बोल मत। पण यू भगवान रे। ओ भगवान, ओ। 17वे शतकेम आदल्यानी गोर। भजन कीर्तनेती लागतो तो डर। बोल, बोला। छेनी शिक्षण मूळ पाया, गुरुन दिनी सेवा। जगदंबान आई दया। गुरुन दिनी सेवा पाया। हो, 17वे शतकेर माई। अज्ञानी गोर। अज्ञानी समाज र। हावनी। वेंडो समाज र। हाव। जेन ज्ञान कळो कोनी। रेरो कळो कोनी। खायर कळो कोनी। हावनी। जर कधी तांडा वस्ती छेनी, गामे मायर परवानगी छेनी। वा। 17वे शतकेर माई। वा। पण सेवाभाई आयो। सेवाभाई आयो। याडी जगदंबा सेवाभाई जन्मेन लाई रे। लाई, लाई, लाई। करन तमार हमार कधीतरी आज तांडा वस्ती छे। करन तमार हमार कधीतरी सप्ताह वेरे छे। करन तमार हमार कधीतरी सप्ताह वेरे छे। कधीतरी तमेन हमेन खायन मळरो छे। खायन मळरो छे भिया। निस्ता झुरझुरन मरगे आपण बापदादा, निस्ता झुरझुरन। काई करन? बापदादा आपण असो मंडप देख देखन मरगे। हव। खायन तो मळोच कोनी। हा। लाऊड स्पीकरेरो आवाज सांभळ सांभळन मरगे बापदादा। मरगे रे, मरगे। काई उपकार वेतो गोरमाटी संतेर सेवाभाया रामराव बापूर छे। छे रे भिया। छे, छे, छे। अन वोन संत के। अन वो सेवाभायान जन्मेन लाये सारू भीमा नायक धर्मणी याडीन कष्ट लागेच, कष्ट। कष्ट लागेच। हावनी। दुःख भोगेच। दुःख भोगेच। अतराज कोनी। हावा। 12 साल जंगलेम तप किदो बाप। वा, वा, हा। स्वर्गेर देव दूजे आपो आप। बोला। परसण वेगी मूळ माया, गुरुन दिनी सेवा पाया। जगदंबान आई दया, गुरुन दिनी सेवा पाया। हो, 12 साल जंगलेर माई। तप किदो बाप। तप किदो तप। तप किदो। अन वोन संत के। काई के? तपे बिन दैवत। हावनी। दिदल्या बिन प्राप्ती। वा। गुंजेहीन हित कोण सांगे। हावनी। सेवाभाया तप किदो 12 साल। भीमा नायक 12 साल तपस्या किदो। याडी धर्मणी 12 साल तपस्या किदी। अन ब्रह्मांड धुजरो छे। हावनी। स्वर्गेर देव धुजरे छे। स्वर्गेर देव धुजच। आसो पृथ्वी तले पर आसो कुणसो लाल छे। हावनी। तपस्या कररो छे। तपस्या कररो छे। विश्वेर माई खळाबळ होचो भिया। वा, वा, वा। सेवाभाया सारू। सेवाभायान जन्मेन लाये सारू याडी बापेन कष्टच बसे लागेच। लागे रे लागे। लागेच, लागेच। कोनी क? सेवाभाया तो आज भी आयन तयार छे। पछ? सेवाभाया काई आऊनी केरोच काई? पछ? सेवाभाया आज भी आऊन चुकेरोच, आज भी। हा। पण याडी बाप लाभरे कोनती ओन। का छेनी याडी बाप? तो नावडेनी अतरा याडी बाप छे। बकळ याडी बाप छे। वा? एक नंबर याडी बाप छे। हा। पण बाप पिवरोच न याडी पुडी खारी। अद्धकारेच काई तो? जेती सेवाभाया आरो कोनती छे। छेनी भिया आता। आता नाही खाती ये, पण कोपरा कापरी कतीन मती चालू छच। काई? खावच कोनी? खाई नी रे। कत? गबेस, काई मत का आत। खाई नी? हाव। खायवाळो आधी वच नाहीच बेसे नी। हानू काई छेनी बे, एकांदी रचे बी हानू छेनी। हाव, हाव, हाव। पण ओन पवित्र, पवित्र कुळ लागच। हाव रे। ओन पावन देश लागच। लागच। अन वोत भगवान सेवाभाया जन्मेन आवच। आवच, आवच। आवडा सोपा छेई चा। छेनी, छेनी। मार्गशीर्ष मीना। सोमवार दन। वा भाई वा। साल 1739 साले मा। हा, हा, हा। जलमेन आयो सेवाभाया। गुरुन दिनी सेवा पाया। जगदंबान आई दया, गुरुन दिनी सेवा पाया। हो, मार्गशीर्ष मीना। सोमवार दन। साल 1700 39 सेवाभाया जन्मेन आयो। सेवाभाया जन्मो जना। सेवाभाया जन्मो जना सुकरुंगळी वेन लगी। वेवगी रे, वेवगी। सेवाभाया जन्मो जना। हा। वांजडी बाईन पाना फुटगे। फुटगो, फुटगो। सेवाभाया जन्मो जना। जन्मो जना। आंधळो पोती वाचन लगो। वाचो, वाचो। सेवाभाया जन्मो जना। सेवाभाया जन्मो जना। लंगडो गड चढगो। चढो, चढो। आणि ई जन्मो जना। हा। एके 5 मिनिटे मार पाच भेसी मरगी। काई? 5 मिनिटे। काई कुखावत? हानू काई मत केतो जो खरोच का? भिया। हा, हा, हा। सेवाभाया जन्मो। सेवाभाया जन्मो जना रुंगळी वेन लग जाव। सुकी रुंगळीन धार चाले सर्वन भगवान कचे। सेवाभाया जन्मो जना वांजडी बाईन पाना फुट जाव। फुटगो रे, फुटगो। लंगडो जको गड चढ जावच। हाव रे। आंधळो जको पोती वाचेन लग जावच। हाव भिया। अन तम हम जलमा जना हानी हायनु कुवच। हा। हा। ऊन संत महात्मा के। काई के? आई ते आई असते। आईसारखे प्रेम जगात कोणाचे नसते. ऊ याडी धर्मणी होत असते। कारण वो भी सेवा भायान जन्मेन लात असते। हा। हमार भी आई ते आई असते। वा वा। आईसारखे प्रेम जगात कुणाचे नसते. नसते रे, नसते। हमार बेट बेटा। हा। वो होत असते। वा। हमार याडी बापेन भजन सांभळेन जावो केत असते न वो टीव्ही देखत असते। कुण? ये बेट बेटा। ये बेट बेटा। आता वसो छेनी। हा। आता तो नानक्याती तो मोठे ताणी चेक भजन सांभळच। हा। आतरी पब्लिक तो दकाईच काय आपकाणेर। कनाच छेनी आपकाणेर सालेर माई। छेनी, छेनी, छेनी। हा। हा, हा, कोण संत ऊच पुराव दिने, सेवाभायार पोती ऊच केरीच। हा वा। रामायण ऊच केरोच, भागवत ऊच केरोच। हाव ने। हा। जिसके पास नाता है। नातेर ओळख करो करन केरोच। नातेर ओळख करो। पण छ हमार कन नातो? छनी। छा हम मर्यादार माई? आता छ। छा हम सेवाभायार नेमेर माई? आता छा म्हणा, एक तांडो वेगो म्हणजे काही नवल छेनी। आता ये तांडेरो नाम तो चार प्रांतेम केतो हिंडरो छी तू। खरंच वात छ भिया। नवाती सरीको तांडोच कती छे। छेनी रे, छेनी। हा। हा। हाव नी। निष्ठावंत तांडो लागच। तोन देना केच काही 2-4 हजार वो। म्हणजे 2-4 हजार दिने तोच नाम लच काही? हाव नी, पण पिसातीच नाम येरो, आम निभाळू तू दिटो कोनी काय वदन? हानू काही छेनी भिया। हाव, हाव, हाव। पिसा पिसा ती नाम छेनी रे। छेनी, छेनी। हा। हाव। कोनी काय? वा, वा। नाम जर करेर विय तो ओन संत पुराव दिने हे। दिने, दिने। पिकल्या शेंदे कडू पण गेले. तैसे आम्हा केले सेवा भाया. पाक जाव। पाक जाव। पाकेर गरज छे। आप 7 दन पाक जाव। हा। 7 दन पाक जाव तम। पाको। जरा कतराई जरी काचे वियो। हाव रे। तो ये 7 दनेम तम पाक जायवाळ छो। पाक जाव। पाक जाव, पण निष्ठावंत पाक जाव। ये भजने सारू। हा। हमारो नामांकित झिलकरी बाळू राठोड, ये हमारे राठोड साहेब समिती 51 रुपया देणगी, ओन सेवाभायार आशीर्वाद। हाव, हाव। कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। अरे पाकेन चाय। पाकेन चाय। सेवाभाया पागो। पागो। जेताभाया पागो। पागो। बामणलाल बापू पागो। पागो। रामराव बापू पागो। विनोद महाराज बी पाकरो छ। कोण? तू बी पाकरो छी नी आप? हानू छेनी भिया। निभाळू। आपण पाकानी रे। हा, हा, हा। आपण फक्त सुदेच रेन चल जावा। आचे रेन चल जावा। हा, आपण फक्त मिठेच रेन चल जावा। हाव नी, हाव। पण हा मिठे छेनी करन पाकरे कोनी पाकरे। कोनी। करन भजन केरो, करन भजन। केरो। आजे वागा भाई भाई रे, एक याडी एक लोई रे भिया। आजे बोला भाई भाई रे। ए भिया, आजे भाई भाई रे, कोणा झाला माझे। हो, आचे वागा भाई भाई रे। एक याडी एक लोई रे भिया। मिठे बोला भाई भाई रे। पुन्हा जलम छेई। छ जिंदगी पुन्हा। हा, हा। छ हाई जिंदगी पुन्हा। आता एक नंबर भाई छ करन सप्ता छ। कत? आता एक नंबर भाई छ करन सप्ता छ। नसता? नसता कती कती बी भाई छ। हा। कती कती भाई देखरो छु। हा। पण बाई घोळ घालरीच बाई। बाई बी काही करेनी। भाई जर आचो विय। भाई आचो विय। तो बाई काही करेनी रे भिया। काही करेनी। ओन भाई कच। ओन भाई कच। सेवा हापा बदू पुरा भाई र। हावा। देख भाई। ओ भाई। जगेर माई नाम वेगो। वेगो, वेगो, वेगो। वनवास फकत आयो रामेन। भाई सारू लक्ष्मण आगो रोयेन। भूको रे वो लचू भाई रे, एक याडी एक भाई रे भिया। बोला भाई भाई रे, कोणा झाला माझे। हो, वनवास रामेन र। वनवास रामेन। वनवास रामेन। हावनी। लक्ष्मण हात पकड लिदो, ओन भाई कच। ओन भाई कच, ओन भाई कच। तम हम बी भाई छा र भिया। ये नवातीम एक नंबर भाई छ मन बाळू महाराज जनाच के दिनो छ। काई? भाई भाई विषयी काई बोलियो महाराज। हा। कार्यक्रम सेवाभायार सप्तारो छ। हा। हमारा ते श्री भाई कती छेनी क लागो। काई कारण? हमारा तेरा, हमार भाई हम अतरा आचे छा क लागो। हा, हा। आद कचरोच नंगाळ सिजे जाचा ना आदो भाई जला जाचा क लागो। हा। म्हणजे नंगाळ पूर्ण सिजेर गरज बी पडेनी। हा, हा, हा। आदो नंगाळ भाईन। आदो नंगाळ भाईन देन चाय, घालेन चाय। घालेन चाय। भाई भाई प्रेम करेन चाय। पण आता घालच कच? आता भाई घालेनी कच, आता भाई। हा। बाईच घालतच कच। भाईर आंग। भाईर आंग बाई घाल दच कच। हा, घालेन छे, घालती जाऊया। पण हमारा तो असो काई छेनी। पछ? हम भी दोई सगेच भाई छा। हा। कु काई, कु? काई? कु? काई? केतो काई? अरे घालू छु रे बडा। हाव, हाव। हनु काई केतो मत जो भिया तू। हाव, हाव, हाव। काई भजनच मारे छ काई तारो आज। अरे भिया, भाईन नंगाळ मत घाला। हा, हा। भाईन नंगाळ मत घाला। भाईन विचारा मत। मत विचारो भाई। भाईन बोला मत। मत बोलो। हाव। काई गरज छे, मत बोलो भाईन। बोला मत रे भिया। हाव, हाव, पण टाइम जेदन पडिये नी। जेदन टाइम पड जाय, वदन भाईन भाई साथ दो। वदन फक्त भाई ध्यान आव, दुसरो कोई ध्यान आई नी। नसता कवाड लगान माई मत बेसो भेना। हा? कवाड लगान माई मत बेसो। म्हणजे कु? एकानवा लढाई जरी वेगी नी तांडेम लढाई। हा, हा। पाच सात भाई रो जोड रो। हा। अन बाळू महाराज सरीको एकलोच जरी एवढती रो। हा। अन परती पाच सात भाई आये काई? हा, हा। जना एन भाईर आठवण आवच। हा। काय रे? हा। तम पाच सात काई जोरे मारे छो। वा, वा। ये बादरेन जर एकच पाटी राखारो वेतो नी। हा। तो तमेन छोईन बी कतेन दबाते जेरो मेळ कोनी लागतो। वोन भाई कच रे। पण आप छनी रे, वोन नंगाळ घालनी। हाव रे। घालनी वोन नंगाळ। छ जेन छेनी। तू घालीच काई? भाई तो ओर भिया, कोण? ओर भाई, ओर। घालच रे गबेस, परदेस हम कशन जारोच तू। हा। अतराज कोनी भिया? हा। फुलसिंग नायकेर दी बेटा रे ना। बाबासाहेब गवलीन बसू मुंबईन रे ना। बोला। बेटेन आव भाई रे। एक लाडी एक लोई रे भिया। भाई, भाई रे, कोणा जलमाचे। हो, भाई ओरा जेन बाबासाहेब वसराम कचे। हाव, हाव, हाव। भाई तो वो होता है। कोण कच भाई? हा, मर्यादाम रे, वचनेर माई रे। हाव रे। वचनेर पालन किदे। किदे। आज्ञार पालन किदे। हाव नी। भाई, भाई, एक प्रेमेती रे करन जगेर माई नाम वेगो। वो भाई, वो भाई। हा, तो नामच जर कर जायर विय। तो नामच जर करेर विय। हाव रे। फक्त मार सोबत आचो र। केर सोबत? मार सोबत। तार सोबत आचो छुनी भिया। तो आबे ताणी आचो छी करन तो चार प्रांत फेरा नाको मा। कोण? म, म। तू फेराय मन। काय बात करीच बडा। मन चार प्रांतम तू फेराय। राजू कुण फेरा रोज? तूच। अरे तो नवाती फाटा मालम कोनी येतो नी राबे ताणी। जको? एवढी आहे रो। एवढी? हा। चार एवढी 10 कार्यक्रम करन चले गो तू। हा। तरी विचारो नी रे तू। हनु छेनी भिया, हा, जोड छ जोड, भाई भाई रो जोड छ। छनी छ। याडी बेटार जोड छ। जोड छ। याडी बापेर जोड छ। छनी। हा, हा, किंमत कर लेन छे। किंमत करेन छे। छवताणी किंमत। छवताणी। छवताणी। किंमत। भाई छवताणी किंमत। याडी बाप छवताणी किंमत। भेन छवताणी किंमत। किंमत। हा। याडी बाप छवताणी किंमत कर नाकेन छे। हा। किंमत करो आब। करो, करो। ये मार टोपीवाळे नानार किंमत करो नी। म्हणजे? ई बेटो जेर किंमत करो। हाव रे। बादेम किंमत करन काई फायदो छ, ओर किंमत करो नी आब। हा। 1.5 किलो शेपला, 1.5 किलो। हा। काटेनी सुद्धा खालच एकलोच। काटेर सुद्धा गरज छेनी रो ना। हा? 1.5 किलो शेपला तो दी टाइमेम खाजाव, दी टाइमेम। साबित। किंमतच जर करेर वेतो तमेन। हा। भाजप जते ताणी सोय नी वते ताणी खराव। खराव। वते ताणी पराव। पराव। वते ताणी निवांत रकाडो। हाव रे। पण बाप भाजप सोजाय जना वर नांदी मत लागो। लागो मत रे, लागो मत। हा। हा। सेवाभाया ऊच केरो, सेवाभाया याडी बापेर सेवा किदो। याडी बापेर सेवा किदो। पुंडलिक याडी बापेर सेवा किदो। कारण देव वेगे देव। देवच वेगे रे। तम तो काई देव वोनी। हा। अन तमाती याडी बापेर सेवा बी वेईनी। म्हणजे? अन सेवा करोई मत आब। अरे बाप रे। म कूचू जकोज एक काम करो। कुणसो मंत्र छ तारो? याडी बापेन आब आती त्यांग सेवा करो मत, फक्त दी टाइम पूछते जाओ। याडी बापेन। हा? दी टाइम पूछते जाओ। कना? कतेती तम हारे थाके आते वियो। हा। तो बापेन केरो बा। बा। तू खालदो काई? हा। अन जरी खालदो वीस। तो? दिकोळ मारेम खातो वीस तो तार बेटा बाटी खाऊं छू नसता भुकोच सो जाऊं। वाह। वेगी तमार। वेगी भक्ती। याडीन केते जाओ। हा। या। या। फक्त दिकोळ खोये खो। खो, खो। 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 अन तू खाती वीस तो म खाऊं छू। हा। नसता भुकोच सो जाऊं छू, वेगी र तमार भक्ती। वेगी सेवा। नसता बंगईम घालत नी करे, नसता बंगईम घालेतीन भुको सवारेती भक्ती होच काई बापू? होच? हा? हमारे एवढी सवारे भुके। केन? देखरो कोनी काई खेळ कुये रोज। गबेस भिया, तू यूट्यूब चालूच मुंडा काई बोल। हा, चालत काई फरक पडेनी। कारण भजन केरोज भिया। हा, हा। जेर याडी मा भेला, जेरे बापे मा भेला। कनाई मळनी वो ना काय ना। जको भिया। हाव। जेर याडीम वेला। जेर बापेम वेला। कनाई मळेनी ओन खायेन आजेरो काला। सेवा भाया 100 टक्का पाडत ओर संसारेम वेला। ओर घरेर माई वेला। ओर खेतारीम वेला। ओर खेतारीर माई वेला। ओर बळदेम वेला। ओर सात पिढीर माई वेला। टोटलेम वेला। जेर याडी बापेम वेला विय। जेर याडी बापेम वेला विय। हा। ओन आजेरो तीर्थेरो काला सुद्धा खायेन मळेनी। खायेन मळेनी। अन तमेन जर काला जर खायेर विय। तो याडी बापेन सुखी रकाडो। फक्त याडी बापेन हसतो चेहरा रकाडो। याडी बापेन पिसा लागेनी रे। लागेनी, लागेनी। याडी बापेन धन दौलत लागेनी। काही लागेनी। पण जमानो बदलगो भिया, सेवा भायारो काळ वेगळो र, हमार बापू उंदरो जुनो काळ वेगळो र। हाव नी, या, हाव। हमार डोकरार काळ वेगळो र लारेरो। हाव। हा? हाव नी। खोतेन जर वटाली दे खेते माईती कतराई काम करन आवगे। आवगे। खोतेन जर वटाली दे मुंडो जर चुमली दे तो सारी जणेर उंदूर हारताक उतर जाव। हारताक उतर जाव। आब काय हारताक उतरीच काय भडा इंदूर? हा? हाय नो हारताक उतरीच काय इंदूर आब? या? जरशेक लेशिवाय निंदच आयेनी खेरे जाव। किंदून? नी हो। हनु कोनी भिया? हा, हा, हा। हारताक उतर जाती ती। हाव नी। पण आजेर जमानो असो वेगो। कसो रे? एकदम तार बोडी मार छोरान जको मार बापेन ले दी कोनी। हाव नी, हाव। लेज दिनी कोनी। कोनी ले दिनी। मन मार बापेन केन लगी फुफा। हाव। हा, तम पी मेले चोक लागो, छोरान वास बीस आव जाय। वा, वा, वा। अरे, हाव रे, हाव। जे बापेर बेटान लेर आगेदारी बापेन छेनी। छेनी, छेनी। ये जमानेरी हमारी याडी यातेरी छेनी मना। हा, हा। यातेरी तरुण पिढीरी बोडी। हाव। हा, उंदूर बेटान सासू बोडी कन देरी कोनी रे भिया। कोण? ये तर बोडी पिढीर वात काही काढीस तू। म्हणजे? आता वातच छेनी कच। सासू तो आहे ना, दने दन ऊपर निकळेस्तानी सोवच कच आतेरी। हा? येतेरी बोडी एक नंबर छ कच, बोडी कच कच सासून सो मा सो। हा, हा, हा। सो तारे मनेम आवज ना उठ करन कच कच। हनु कच। तातो पाणी आयतो मेल मेलू चु मा, बादेम हांगोळी कर कच। हा? पण कधी कधी हमारी एवढी घोळ वेरोच। कु? सासू पाणी मेलरीच न बोडीन हांगोळी कर। हाव रे भिया, हनुच वेरोच। पण एवढी छेनी कच। ए भिया, हाव, हाव। ए याडीदार रुक्मिणी बा पुंडलिक। सेवा किदे जगे माई मरण अंबर। हनु केरे वेद पुराण नी रे। जे याडीम वेला, जेरे बापेम वेला। हो, याडी तो रुक्मिणा छ। अच्छा, अच्छा, अच्छा। हा? याडी रुक्मिणा छ। बाप तो पुंडलिक छ। छ। फक्त सेवा करो, सेवा। करो नी। सेवाभायार मंदिरेन आयेर गरज छेनी। छेनी, छेनी। पांडुरंगेर मंदिरेम जायेर गरज छेनी। छेनी। पौरान जायेर गरज छेनी। छेनी। काशीन जायेर गरज छेनी। छेनी रे, छेनी। प्रयाग जायेर गरज छेनी। छेनी, छेनी। फक्त याडी बापेन विचारते जाओ। याडी बापेन फक्त पूछते जाओ। याडी बापेर किंमत करते जाओ। याडी बापेन खराते जाओ। याडी बापेर सन्मान करते जाओ। अन जे तांडेम याडी बाप व्यवस्थितशीर छ, ओच तांडेम सप्ताह दकारे जाव। हव भिया, खर वात छ। नसता कधी कधी जत जत हायनु काही छेनी। हा? जत याडी बापेर सेवा छेनी, वत सप्ताह सुद्धा छेनी। छेनी रे, छेनी। आता सप्ताह छ करन देखनीर बेटे जको याडी बाप। हा। ये बेटे जको जग याडी बापच। याडी बापच छे। छिचाबर केदीने आबुन बा जाव। जाव। 12 वाजता भजन तुटो तो 2 वाजेस्तानी चलाव। हा? बादेम घरेन आव। हा। छिचाबर दकारेच काय आतोन कोई? खर वात छ भिया, छिचार बी छ गबेस। हाव, हाव। हा। हाव नी, हाव। कोनी क? हाव रे। सेवा करेन चाय। करेन चाय। सेवा भाया सेवा कीदो, 12 वर्षेर माई बापेर लकडी हातेर माई लीदो, 11 वर्षेर माई। सेवा भाया। कोण बेटा कच? सेवा भाया लकडी 11 वर्षेम लीदो। लीदो। ओन बेटा कच बेटा। हा। जत भीमा नायक गावडी चराया कोनी कोई, वत सेवा भाया चरायो। हा। ई लकडी हातेम ले मेलो छ नी। केर? बापेर। काई कर? बा तू थांब जो केरो जा बुडे वारू, तार हाडका जुडो कोनी। हा। ओर सोई मध्ये कुछ। केर? वही केवळा। काई छेनी भिया, तू ओर नादी मत लागतो जो। हा, हा, हा। हा? बस वो याडी बाप रे। रे नी रे। अतराज कोनी रे भिया। काई रे? ए याडीदार धर्मणी बा भीमारेन। बोल भाई बोल। हा, हा, बोला। सेवा किदे जगे माई मरण अंबर। हनु केरे वेद पुराण नी रे। जे याडीम वेला, जेरे बापेम वेला। मळेनी ओन खायेन काला। भगवान पाडाव मा वेला। हो, वेला जर न पडे देर विय। हा। संसार जर सुखी रकाडेर विय। हाव नी। घरदार जर सुखी रकाडेर विय। वा। जगेर माई नामच जर करन जायेर विय। फक्त याडी बापेर अब व्यवस्थितशीर रकाडो। याडी बापेर किंमत कराई। नरदेह मिला है एक बार। ना मिले कस दूजा बार। छ पुन्हा जन्म। हा, हा। चलेगो सेवा भाया। हाव। चलेगो रामराव बापू। चलेगो। चलेगो जेता भाया। चलेगो नी। चलेगी सामकी याडी। चलेगी, चलेगी। चलेगे। चलेगे। ज्ञानेश्वर महाराज चलेगो। चलेगे तरी सावता नाम छ, नाम। किंदुरो? उंदुरो नाम छ। अन हमारो? उंदुरो नामेरो कार्या छी, कार्या। कार्या। आगे चलत है गोली न पीछे होत है आवाज। बस तमार हमार कधीतरी आवाज जर कर जायेर विय। आवाज जर कर जायेर विय तो फक्त आचेरो आब। म्हणजे? फक्त आचेरो। हा? काय योगो? हा, हा। हा? हाव नी। फक्त मिटेरो। मिटेरो। फक्त प्रेमेती रो। प्रेमेती रो। अन जगेम प्रेमच लागच म्हणून संत के। काय के? प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा रे। प्रेम हा आहे जगाचा विसावा रे। कधीतरी प्रेम ठिकाण रकाडेन आहे भिया। हाव नी, हाव। अरे, हाव नी। आपण कोईतरी अपेक्षा करीची आहे। करीची आहे। हा, आपण कोईतरी लार नाम लेक रेयची आहे। रेयची आहे। कोनी का? हाव नी। असो कार्य करतानी चल जावा। हाव, हाव। जेर सारू विश्व रोरोच। हाव नी। जेर सारू सारी जग रोरोच। सारी जग रोरोच। हाव नी। आपका सेवा भायार 286वी जयंती छ भिया। हाव। 5 वर्षेर छोरान विचार, 15 फेब्रुवारी काई छ कच। वो कच नी। हा। मन मार छोरा केरो भिया। हाव। हा? हाव नी। पप्पा। हाव। 15 फेब्रुवारी। हाव। मग हाव बेटा छ। हाव। सगळ्यात भारी क लागो। वा। वा रे वा। हाव नी। जर 5 वर्षेरो छोरा सेवा भायान सगळ्यात भारी केतो विय। हाव नी, हाव। तार पडदादान कतरा साले गे भिया? के रे? तारे? मार पडदादा? हा? अरे मार दादार म 25 पुण्यतिथी किदो छु बा। केरी? मार दादारी। नाही, तार दादारी वेगी 25। हा। पण तार पडदादान कतरा साल वेगे? हा, तूही वरच पोतोची, तोन मालम ये तो केद। हानू कोनी केरो। अरे भिया, हा, हा। आपणेन पडदादा माहित छेनी। छेनी, छेनी। आपणेन आपणो दादा माहित छेनी। छेनी। सेवा भायान विश्वेर गोरमाटी वळखच। वळखच। कोर गोर वळखच, बस प्रेमच कसो किदो येऊ। हाव नी। बस रोच विय कसो ऊ। कसो रो ये? बस वागोच विय कसो ऊ। हाव नी। वोर वागणेम न हमार वागणेम धरती न आसमानेर फरक छे। हा, हा, हा। भजन केरोच भिया। हा। प्रेम वेडो। प्रेम वेडो रे, वेडो, प्रेम बापू वेडो रे। प्रेम वेडो। वेडो रे। प्रेम वेडो। बापू वेडो रे। ओ, प्रेम वेटो प्रेम। प्रेम वेटो। जताणी प्रेम वेटानी। हाव नी। ओताणी भगवान पायनी। पायनी, पायनी। हा, प्रेम किदे भिया। प्रेम किदे। कोनी क? हा, हा। जगेर माई प्रेम किदे। किदे रे। लाल वेगे। लाल वेगे। प्रेम किदो सेवा भाया। वा, वा। हमारो मूळ पार प्रेम। प्रेम प्रेम वेडो। वेडो रे। ओ, सेवा भाया प्रेम किदो। जगेर लाल वेगो। वेगो, वेगो, वेगो। हा। कोई विश्वेर माई नाम लच। हाव, हाव। विश्वेम जयंती साजरी करच। करच, करच। कोईतरी प्रेम करीचे। हा, हा। प्रेम किदी सामका याडी। लवारी रो दूध काढी रे प्रेम। प्रेम वेडो। ओ, सामकी याडी प्रेम किदी। हाव। देख, आगे चलत है गोली न पीछे होत है आवाज। हा, सामकी याडी प्रेम किदी या। हाव नी। पस तम भी प्रेम करती जाओ। करती जाओ या। तम भी केती तरी प्रेम करती जाओ। करती जाओ या। ये मारी याडी, ये भुऱ्यावाळी याडी ने बेटी जको, मुंडाक भुऱ्यावाळी बेटी जको, ये प्रेम किदी भिया। हाव। इंदूर प्रेम आजे ताणी छे। छ नी छ। हा। हाव। असो प्रेम टिका मेली छे। हाव नी। असो प्रेम टिका प्रेम टिका मेली छे। हाव नी। जे सामकी याडी कार्य किदी जको ई याडी आज बी जुनी याडी कार्य कररी छे। करीच, करीच। कुणस? ई याडी। ई बेटी जको भुऱ्यावाळी याडी। ई याडी करीच। ई याडी करीच भिया। ई मारी याडी आज बी कार्य करीच। हा। हाव नी, एक नंबर। एक नंबर कार्य करेंचे। इंदूर कन चोरी चोर करन आये दनी। हा। चोरी। हा। चोरेन चोरी करन डिगरी आये द। हा। तरी वो चोरेन एकोळ बाटी खरान वाट लगाय ई भुऱ्यावाळी याडी। ई याडी छे रे। ई याडी छ। कोनी का? वा, वेगो टाइम तारो। आणू लाग रे। आहा। सेवक दोन आणू लागे। बाबा लाल ए बोल। तारे बी छेनी रे। अरे सेवा हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।